माछ के मधु मांस नहीं कहल जाइए स्वामी। हरिणिया, अगर बात का आगू से रोकबो तो काम गड़बड़ा जितो। हरिणिया, एहि लेल चलो सुजागंज बाजार, जल्दी से मांस लाब के बाबा का भोजन करा दिए। बाबा जानबो करते स्वामी। बाबा की जाने गले कि मधु मांस है कि खस्सी पठा के मांस है। भोजन बना के बाबा का भोजन करा देबे हरिणिया। ठीक छे स्वामी, चलियो। ठीक छे, चलियो। चलो। महावीर जी, हे हो महावीर जी, आज तू देख लहा हरि सेवक के सुदागन बाजार मधु मांस के लिए जा रहा। ओकरा पता नहीं है कि मधु मांस केकरा कहल जाय छै। हे हो हरि सेवक, सुदागन बाजार में अबला केबला दोनों भाई बकरी काट के बेचे छे हरि सेवक। हे हो महावीर जी, माया निर्माण क्या दबै लागल हटिया उसर जेतै, सुदागन में कतौ नहीं मिलते, उ घूर के आपस से लेते। एतऽ से हम माया निर्माण कए दै छियै, लागल हटिया उसर जेतै, उ जतऽ जतऽ जेतै ओकरा कतौ कुछ नहीं सफल हेतै। महावीर जी, आ हे माया के माया रूपी बाबू कालिदास हो, अपन माया करल हो विस्तार हो। हे माया के माया रूपी बाबू कालिदास हो, अपन माया माया बाबू कालिदास हो, अपन माया हेलो। करल हो ऑपरेटर जी। विस्तार हो। माया के माया रूपी बाबू कालिदास हो, आकार बाबू सुजा बाजार हो, अल्लाह भला हटिया उजरता सुदागन बाजार हो, उसर जैतै हो सुदागन बाजार हो। हे अगला के हटिया उजरता हे अगला के हटिया उजरता सुरजगंज बाजार में हो, चलिए हो जैते ठीक छै महावीर जी, चलो। हरिणिया, हाँ स्वामी। ठीक छे, चलो चलो सुजागंज बाजार। चलो। हरिणिया, हाँ। जल्दी से चलो, जल्दी से लाब के भोजन करा दिए। चलो। अत भागा दे हो यो भागले। ए है जय मैया सूजा गाजा हे बाजा। बाबू सब हो ये बाहो धापा। एहो धापैये से बात जी। एहो धापैये दसारो हो, चांदिये एहो जा। स्वामी। हाँ हरिणिया। कहाँ कतो खसी पठा के दुकान रखा है ये? हरिणिया। हाँ। हई सुजागंज के मोड़ पर देखलिए रे हरिणिया कि अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। कहाँ छे स्वामी? आय लेकिन एक बात कहै छी हरिणिया। हाँ। आय लेकिन हटिया भी उदास लागैये। सही कहलिए स्वामी। आय लागैये हटिया से कोई चीज भागि गेलै की। आवाज दियो स्वामी। ए हो अमला कमला छो हो, हे अमला कमला हो। हरिणिया, कहीं दुकान तक बंद करके नहीं कहीं चल गए हरिणिया। एक बेर और चिकरू स्वामी। ए हो अमला कमला छो हो। ककरा हक दे छौ? भैया, तू दुकान नहीं बंद कर लो ये? हमे दुकान लगेलिए कहाँ जे हम दुकान बंद करबै? भाईजी, अमला कमला जे दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे भैया, चल गए की? हम मरते नहीं तो अभिये गेलै। कखनी चल गए भैया? 10 मिनट भए गेलै। चल गए। चलि गेलौ। भैया हे हो, आइ बड़ा जरूरी लागि गेलै भाईजी, लेकिन लागैया इमला कमला चलि केना गेलै भैया? आइ बड़ा जल्दी दुकान बंद कए के निकलि गेलै। तोरा देखना छौ तऽ हे बजा कह देने गेलै अभिये। केना गेलै हो? अही देने गेलै। कने आँय? लागै छै बकरी के घिचने जा रहल है हरिणिया। ए हो! ए! आब लागै नहीं छै सुनतो, बकरी के घिचने जा रहल है हरिणिया। आब जात नहीं बचता स्वामी। हरिणिया। हाँ। आब की करबो? आब कोनो बुद्ध ज्ञान नहीं सुझैये। ऐ सुजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई चल गए खस्सी आर लेके। आवश्यक सूचना, ध्यान दीजिएगा, जितने भी ग्रामीण बंधु हैं, जिनको आमंत्रित किया गया था, उनका भी नहीं हो गया। आप आकर पंडाल में खाना खाने का प्रयास करेंगे। स्वामी। हाँ हरिणिया। आब कोन बुद्ध लगेबै? हरिणिया है, एक बात कहै छी, जब सुजागंज बाजार आवे रहिए हरिणिया, हाँ। तो एक नदी तालाब बहे रहे, देखलिए कि लाश भासल जाय रहे हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। अहाँ पागल तऽ नहीं भए गेली? से की बात छै हरिणिया? केना लहास के मांस मुनि महात्मा बाबा के खिलेबो? हरिणिया, ई बात तू आगा से सारा बात आगा से करे छो, जै लड़की काम नहीं बने छै। चलो चलो, वही नदी तालाब में लाश के घींच के अच्छा अच्छा मांस काट लेबै आ भोजन बना के बाबा के भोजन करा देबै। ठीक छै स्वामी, चलो। ठीक छै, चलियो। ऐ, चलो चालू चालू ये सामी, चलो चालू चालू सामी, चलो चालू चालू सामी, चलो चाल चालू ये सामे। सुजागंज बाजार आ रहो, सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवत हो नारायण हरि। ये बकोसा जइबै हे सामी, कोसन है दोसारा। अहे ये बकोसा जइबै सामी, कोसन हे दोसा आ रहो, सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवत हो नारायण हरि। तेसर धापा धपियई हे सामी, तेसर धापा धपई सामी, तेसर धापा धपई सामी, तेसर आपन पय सामी नदी है पीना आ रहो, सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवत हो नारायण हरि। जुगिए में गेलियै हे सामी, अपन ये जुगिए में गेलियै सामी, जुमिए में गेलिए सामी। नदिया है पीना आ रहो, सिया रामा बोलो। ओ हरि नाम बोल भगवत हो नारायण हरि। जुगिए में गेलियै हे सामी, नदी तहे किनारे। जुगिए में गेलियै सामी, जुमिए गेलिए सामी। नदी के है पीना आ रहो, सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवत हो नारायण हरि। आज दारू लागई हे सामी, नदी तहे किनारा है। अहे यह दारू लागल सामी, यह दारू लागै बियहुआ। नदी के पीना आ रहो, सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवत हो नारायण हरे। स्वामी हाँ हरिणिया। कहाँ कतो नदी तालाब में कुछ छै स्वामी? हरिणिया, हाँ एही जगह में देखली रे लाश के। स्वामी ना, हाँ नदी तो बह रहले, लाश कहाँ छै स्वामी? एही जगह देखलिए रहे कि लाश भासल जाय रहे। नदी तो बहैया स्वामी। कतो नदी कुछ तऽ खल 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 खल। स्वामी ऐं याद नहीं छियो? ई ठुनकै किया छै? आँय? हे रे हे रे हे हे रे, कोन भी पद पड़लौ? अरे अरे हे रे, बाप रे, की न कहै छै को को को। आँय? स्वामी आँय? इएह तऽ नहि छियै, ई कानै किया छै स्वामी? पता नहीं ठुनकै छै हे। आँय? अरे कोन विपद पड़लौ, के मरलौ रे? आँय? एना किया होइ छै हे? के मरलौ रे? लाइ छै भोज खा के खरा पेट फुल्ली भए लेलकै। आय अरे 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 आठ को आठ ना छौ खाय के रे। अरे अरे मर गेलही नीक भेलो। अरे बाप रे बाप, ओने से धुधुआइए दै छै, कतौ एके बेर में धुधुआ दै छै। अरे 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 जो न भोज खैया फेरो बीजे भेले। हे रे आई ई खट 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 की करे छै स्वामी? आय सब ले विजय भाग एकरा ले नहि भेलै दारू। अरे अरे ए जो न खैया बीजे भेले। हे रे एते दिन से एते काल से चिकरै छै नहि जा है छ। अरे जो न हे रे अरे बुझो कन बीजे भागलो हे जो हे रे तोरी भला छोड़ा बड़ा बेहोश छै। स्वामी, आय लागै छै इएह लहास रहे। अरे कुछो नहीं छिए। मरल छै स्वामी। ए ए मरल छै स्वामी। तू तो जेना करे छो लात क्या मारे छो? जल्दी काटू। दबिया कते देलहो? ए हे दबिया ई धोरखा पर है, ऐठा धोरखा पर राखल रहे हे। के लागल ध्यान दबिया हो? कोनो काम लागे छै मलक के लए के चलि जाइ छै। आहो एना तोरा के किया करे छ? नहीं रह देबै गाम में हमरा के। अपन दबिया नहि लिए है छै। एगो दबियो किने के नहीं छ औकात। हम दबिया फट सिन उठा के लए के चलि जाइ छौ। हे वएह लागलै ओ गिलास लए के एना एना करै छै। के हमर दल लगा मन गिलास हो जग की देखाबै छ दबिया दे ने जल्दी आबो लके। स्वामी। हाँ हरिनिया। हे हे कते से काट घो स्वामी ना। हरिनिया। हे हो। हाँ हम मर देना तल पलक हिसिया के वने ले आल जा। हे हरिनिया एकरा पकड़त एगो टांग। रुको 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 एते भीता पर किया लाबि लेलहो? आधा पानि में रहे दहो ने और रहे दहो। कफन केहन छै? आय हटत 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 ओबा कहै छै टिंग। ए हे दबिया वाला के कहो दबिया देतो जल्दी सिना। स्वामी ना। हाँ एकरा लाठी से ओने करन घोलटा के। बाप रे हे भाग नहीं एते लाश ताश छै कथी ले तोरा आर के हुलक हुलुक बुलुक करै छी? अब बोलो उठतो तो बस भागी है। भूत लाग जेतो।